ते काहे गांव में रहते रे 24 घंटा? त का करी? ते बोल तोरा का दिक्कत बा? का दिक्कत बा? खाली दिक्कत बा। पिछले महीना में 14 तारीख से सतुआन बीतल बा, वही दिन से पूरी खात हनी। तो ई तो बढ़िया बात बा। उ बढ़िया बाउर के बात बा। हमारा भी आके पूरी लोग कहानी के खाए। तो ले तोर बांचते नु बा। बड़े अनेरिया बड़े रे, बचाव के चक्कर में बिया है के मरी। अब आग पागल तोर बिया तो तोर बाबू निखन होके देत रे। जब के हुआ अगुआ लेके आवत तो कहत रे कि लइका अभी बच्चा बा। का बतिया होता से पलनिया में रे? आओ पहले कर बियाह सेट करावल जो तो पलानी सोच होई बाद में। एकर बिया लांग होता। काहे से बोलत रे? कितना तो लइका सुंदर बा। एकर सुघराई लेके लोग चाटी, एकर बाका खाए के ठीक न निहाय के ताड़ा का। एकर बाबू 5 लाख तिलक मांगता रे, उ बात बा फारा का। हां त तेहू गोतिए नु हवे, ते कैसे चाहे लेबे कि अगर 5 लाख तिलक मिल जाओ। अच्छा एकर गाड़ी जरूरत है, ऐसे न शिकायत करत है। हट, हमनी हे पाला उठाई लगला सब बकचोदी करे।